में मनदी आं कि जिस खास आदमी कन्नै असां गी ईमानदारी कन्नै गल्ल करनी चाहिदी ऐ, ओह् ऐ प्रभु। तुं'दे गी हर बेल्लै सारे लोकां कोल जाई के अपने भेद निं उगलने चाहिदे। सच्च एह् ऐ कि कुसै होर गी एह् जानने दी लोड़ नेईं कि तुस हर चीज दे बारे च केहो जेहा मसूस करदे ओ, कि'यां कि उन्हां उप्पर कोई दबाव पेई सकदा ऐ, शायद उन्हां गी चंगा ना लग्गे। दरअसल, एह् गलाना चंगा निं होंदा ऐ कि हर बारी जिसलै तुस मिगी मिलदे ओ, मेरा मन करदा ऐ मुक्का मारने दा, पर विश्वास दे कन्नै में प्रेम च चलने आह्ला आं। लोकें अक्सर मेरे कोल आई के गलांदे हन कि जिसलै में तुं'दे नै पैह्ली बारी मिलेआ तां में सैह्न निं करी सकदा हा। पर हुन जिसलै में तुं'दे गी सचमुच पछानी गेआ ते तुसां कन्नै प्रेम करदा हां। मेरे कोल लोकां ने आई के गलाया, "में चाह्न्नां कि तुस मिगी माफ करो, कि'यां कि इक वक्त उप्पर में तुसां गी सैह्न निं करी सकदा हा। में सोचदी आं, तुस हुन अपनी परेशानी मेरे उप्पर थोपी दित्ती ऐ, हुन मिगी तुं'दे गी माफ करन दी कोशिश करनी होग।" इस करी के असां गी थोड़ी बुद्धि दा इस्तेमाल करना चाहिदा ऐ। मेरा मतलब, तुं'दे गी कुछ गल्लां बोलने दी लोड़ निं होंदी, इस करी के बाइबल च लिखेआ ऐ, "प्रेम च सच बोलो", है ना? में निं चांह्दी कि तुस सभा दे बाह्र नट्ठो, घर जाओ ते आखो, "दिक्खो, असां बेही के गल्ल करनी चाहिदी ऐ।" में तुं'दे गी साफ गलानी आं कि मिगी उसदे बारे च मसूस केह् होंदा ऐ जेह्ड़ा अस घरै च होए करदा ऐ, कि'यां के जॉयस ने मिगी गलाया ऐ। पर में सचमुच चाह्न्नी आं कि तुस शुरू करो, पैह्ले तो कोई ज्यादा पूर्णतया कन्नै 100% ईमानदार बनना ईश्वर दे कन्नै अपने बारे च। आओ दिक्खने आं भजन 38:8। क्या हाले तक सब ठीक ऐ क्या? तुसें च कोई इस तो कुछ सिक्खी रेहा ऐ? असल च ओह् कुसै दे बारे च सच नेईं होंदा जेह्ड़ा तुं'दे गी आजाद करदा ऐ। असां गी दूए लोकां दे बारे च सच सुनना चंगा लगदा ऐ। क्या तुसां सुनेआ ऐ? नेईं, मिगी दस्सो। इस कन्नै तुं'दा कोई फायदा निं होग। ओह् तुं'दे बारे च सच ऐ जेह्ड़ा तुं'दे गी आजाद करगा। दाऊद ने गलाया ऐ, भजन 5, "हे ईश्वर, तू मनै दी सच्चाई जानदा ऐ।" जिस बंदे गी तुं'दे गी सब तो ज्यादा जानना चाहिदा ऐ, ओह् ऐ अपने गी। कदें बी अपने कोलों आप गी ना छपाओ। ते लोकी छपांदे हन। ओह् व्यस्तता च छपांदे हन, ओह् कम्म च छपांदे हन, ओह् टीवी च छपांदे हन, ओह् असां कोलों छपने तो नट्ठने च माहिर हुंदे हन। जिन्हां ने ओह् निपटना निं चांह्दे। में इस बेल्लै उं'दे कन्नै निपटने च बहुती व्यस्त आं। चंगा, फिर ओह् तुं'दे गी अंदरूं नश्ट करदा रैंह्ग। भजन 38:8 च में चाह्न्नी आं कि तुसी सुनो, दाऊद ने कुस तरीके ने ईश्वर कन्नै गल्ल कीती। "में निर्बल ते मता ही चूर होई गेआ हां, घातक ठंड कन्नै ते बड़ा थकी गेआ हां।" अपने मनै दी घबराहट कोलों करलांदा हा, "हे प्रभु, मेरी सारियां इच्छावां तेरे सामने हन ते मेरा करलाना तेरे कोलों छिपेआ नेईं ऐ। मेरा दिल धड़कदा ऐ, मेरी हिम्मत घटदी ऐ, मेरियां अक्खां दी लौ बी तेरे कोलों जांदी रेही ऐ। मेरे दोस्त ते मेरे संगी मुसीबत च बक्ख होई गे ते मेरे परिवार आह्ले बी दूर जाई के खलोते। मेरे प्राण दे ग्राहक मेरे लेई जाल बछांदे हन ते मेरे नुकसान दा यत्न करने आह्ले कश्टां दियां गल्लां बोलदे हन। तां दिनें भर छल दी युक्ति सोचदे हन, पर में गूंगे दे समान मूंह निं खोलदा, वरन में इस तरह मसूस करदा हां कि में एहो जेह् हालात च पुज्जेआ हां जित्थै में अपना मूंह बंद रक्खे दा हा। पर जित्थै तक तुं'दी गल्ल ऐ, हे यहोवा, हे यहोवा, में तेरे उप्पर अपनी आशा लाई ऐ। हे प्रभु, तूं ही जवाब देंगा, कि'यां कि में गलाया जे एहो जेहा ना होए कि ओह् मेरे उप्पर नंद करे, ते जिल्लै मेरा पैर फिसली जंदा ऐ, तद मेरे उप्पर अपनी बड़ाई मारदे हन।" ओह् इस्सै तरह अपनी गल्ल गी जारी रखदे हन, इस प्रार्थना ते इस बारे दी कि ओह् ईश्वर उप्पर विश्वास करा दे हन। मिगी एह् सारा क्रम चंगा लगदा ऐ। दिक्खो, ईश्वर, मिगी मसूस हुंदा ऐ कि मेरे कन्नै बुरा व्यवहार होए करदा ऐ। में दुखी हां, में इस कोला बड़ा थकी गेआ हां। में हुन एह् बी नेईं जानदा कि मेरा नांऽ केह् ऐ, ते मेरी पछान दा हर बंदा मन्नो मेरा बुरा चांह्दा ऐ। दफ्तरै च बी मेरे कन्नै दुर्व्यवहार हुंदा पेआ ऐ, मिगी नजरअंदाज कीते जंदा पेआ ऐ, मेरे बारे च बिना मतलब दियां गल्लां हुंदियां पेइयां न। मिगी आंकेआ जांदा पेआ ऐ, मेरी आलोचना कीती जांदी पेई ऐ, पर में अपने मुंहै गी बंद रखगा ते नकारात्मक शिकायतां भरियां गल्लां निं करगा। तुस ईश्वर कन्नै गल्लां करी सकदे ओ, पर में तुं'दे उप्पर भरोसा करदा हां। मिगी एह् प्यारा ऐ कि दाऊद ने असेंगी इक क्रम दस्सेआ ऐ। ईश्वर गी दस्सो, तुं'दे गी किहो जेहा मसूस हुंदा ऐ, पर उसदे बाद फैसला करो कि तुस केह् करने आह्ले ओ। में मुड़ी के गलानी आं कि तुस ईश्वर गी दस्सी सकने ओ कि तुं'दे गी किहो जेहा मसूस हुंदा ऐ। तां मेरे ख्याल च इस कन्नै तुं'दे गी अराम लभदा ऐ। मेरे ख्याल च जे तुस गल्लां दबांदे ओ ते इस महारथी आंगर बर्बाद करदे ओ, प्रभु दी महिमा होए, में इसी अपने गी दुखी नेईं करन देंगा। तुं'दा धन्नवाद प्रभु। में निराश नेईं आं। जिसलै कि तुस असल च नराज होंदे ओ, इस करियै तुस गलाओ, "ईश्वर, मिगी बुरा लग्गेआ ऐ, में नराज हां।" तुस मेरे कोलों उम्मीद करदे ओ कि में उत्थै जावां ते उस बंदे कन्नै गल्ल करां ते चंगा बर्ताव करां। में एह् कहना चांह्दा हां, ईश्वर, कि में नेईं करी पांगा जिसलै तक तुस मदद नेईं करगे। पर कि'यां कि मिगी तुं'दे कन्नै प्यार ऐ, में उसी स्हेई तरीके कन्नै करने कन्नै त्यार आं जे तुस मेरी मदद करगे। किन्ने ईश्वर कन्नै ज्यादा ईमानदार होने दा म्हत्तव दिखदे हन? मेरी गल्ल याद रक्खो, ईश्वर इ'यां बी जानदे हन तुस कि'यां बी मसूस करदे ओ, इस करी के जो ढोंग करन दी कोशिश करन दा कोई फायदा नेईं। एह् जेहा लगदा ऐ मन्नो ईश्वर आखे करदे हन, "सच्च दस्सो।" एह्दा इक वधिया उदाहरण लूका 5 च ऐ, जेह्ड़ा मिगी चंगा लगदा ऐ। इक होर बंदा जेह्ड़ा ईमानदार हा अपनियां भावनावां दे बारे च, पर उसने स्हेई कम्म कीता, जेह्दे कारण बहुते लोकें गी मती सीस लब्भी। मिगी एह् समझी के बड़ा ज्ञान लब्भेआ कि स्हेई करन दे आस्तै मेरे च स्हेई करन दी इच्छा होना जरूरी नेईं ऐ। क्या इसने कुसै गी मदद लब्भे करदी ऐ, जि'यां इतने सालां तो मिगी लब्भी ऐ? तुं'दे च इच्छा होनी जरूरी नेईं ऐ कुसै ने चंगा बर्ताव करन दी। उस लेई तुं'दे गी अपना वादा पूरा करन दी इच्छा होनी जरूरी नेईं ऐ। अस किन्ने भैड़े हालातां च होंदे हन जे असल च अपनी भावनावां दे उप्पर उट्ठी के अपनी इच्छा दा इस्तेमाल करी के ओह् नेईं करदे जेह्ड़ा ईश्वर दा वचन सखांदा ऐ, पर बहुते लोकी जे हर वेले अपनियां भावनावां दे अग्गें झुकदे हन। मिगी मसूस होंदा ऐ, मसूस होंदा ऐ, मसूस होंदा ऐ। ताकि अपनी भावनावां गी फैसला लैन दी इजाजत नेईं देनी ऐ। लोकी मेरे तो यात्रा करन दे बारे च किहो जेहा मसूस करनी आं पुछदे आं। में नेईं जानदी, में बड़े टाइम तो नेईं पुच्छेआ अपने तो। एह् शायद चंगा ऐ, शायद मिगी एह् पता लग्गे कि में ओह्दे बारे चंगा मसूस नेईं करदी तां। मेरा मतलब, कौन करदा जिसलै ओह् 30 सालां तो एह् करा दा होए? मिगी ओह् प्यारा ऐ जेह्ड़ा में करदी आं, पर एह् जरूरी नेईं ऐ कि मिगी ओह् हर कम्म चंगा लगदा ऐ जेह्ड़ा ओह् करन लेई मिगी करना पौंदा ऐ। ते इस च कोई गलत गल्ल नेईं ऐ, एह् कोई भैड़ी गल्ल नेईं ऐ। में दस्से नी आं कि ईमानदार बने करदी आं ते उम्मीद करा दी आं कि एह् तुं'दे लेई मिसाल होंग। तुआकी कुछ एहो जेह् कम्म करने पौंग जेह्ड़े तुआकी चंगे नेईं लगदे, जे तुस ईश्वर दी कृपा चांह्दे होंग। पौलुस ने तीमुथियुस च गलाया ऐ, जेह्ड़ा इक नौजवान प्रचारक हा, "दिक्खा, चाहे जेहो जेहा बी मौसम हो, तुस त्यार रवो, त्यार रवो, चाहे सुविधा होए या असुविधा, सब चंगा मसूस होना जरूरी नेईं।" चंगा मसूस होना जरूरी नेईं ओह् करन लेई, ते असांगी चंगा मसूस करन दी बहुती आदत होंदी ऐ। अस चाह्न्ने आं हर चीज तो मनोरंजन होए। एह् जरूरी नेईं कि असां दा हर वक्त मनोरंजन होए। तुस मरी गै निं जांगे जे तुस कुछ एहो जेह् कम्म करगे जेह्ड़े तुस करना निं चांह्दे ते उ'नें गी करदे बेल्ले चंगा रुख अपनांगे। आहो, में चंगा प्रचार करदी आं। धन्नवाद। आमीन। लूका 5, असल च एह् वचन तकरीबन 20 सालां पैह्ले मेरे लेई मता जरूरी हा, कि'यां कि ईश्वर ने मेरे कन्नै गल्ल करा दे हे गैह्राई दे बारे च, ते में बिल्कुल नेईं जानदी ही कि ओह् किस बारे च गल्ल करा दे हे, पर में जानदी ही कि में बहुत खुश निं ही। जानदे ओ, में गिरजे दे सारे कम्मां गी करा दी ही, सारियां सभावां च जांदी बी ही, मेरे कोल शर्ट बी ही, में टेपां खरीदियां ते सारे मसीह कम्म करा दी ही, पर फिर बी में सच्ची-मुच्ची खुश निं ही। रोजाना मेरे कोल उन्हां कम्मां दी सूची ही जेह्ड़ा ईश्वर गी उस दिन करने ताकि मेरे मोक्ष बनेआ रवे। ईश्वर, जे इस हफ्ते मिगी कामयाबी निं लभगी, चलो, इस बारे च प्रभु, जे इस हफ्ते मिगी कामयाबी निं लब्भी तां? हां, चलो, इस बारे च ईश्वर गी चेतावनी निं देई सकदे कि उन्हां गी केह् करना ऐ। ओह् एह् सुनना चांह्दे हन कि ईश्वर, मेरा वक्त तुं'दे हत्था च ऐ ते मिगी बचांगे जिसलै स्हेई वक्त औंगा, कि'यां कि में जानदा हां कि तुस कदें बी मेरे उप्पर बर्दाश्त तो मता नेईं औन दिंगे। तुस आखी सकने ओ, "ईश्वर, मिगी मसूस होंदा ऐ जे तुस इस हफ्ते मिगी निं बचांगे ते में उत्थै डटा निं रेही पांग। पर में जानदा हां, में डटा रैंह्ग, कि'यां कि तुस मेरी ताकत ओ।" लूका 5:1, जिसलै भीड़ उस पर पौंदी ऐ ते ईश्वर दा वचन सुनदी ही, ते ओह् गनेसरत दी झील दे कनारे उप्पर खड़ा हा, ते एहो जेहा होएआ कि उसने झील दे कनारे दो किश्तियां लग्गी दी दिक्खियां ही, ते मछुए उन्हां उप्परों उतरी के जाल धोंदे पे हे। उन्हां नावां चों उप्पर जेह्ड़ा शमौन दी ही, चढ़ी के उसने उन्हां अग्गें बिनती कीती कि कनारे तो थोह्ड़ा हटाई ले जांदे आं। तां ओह् बेही के लोकां गी किश्ती उप्पर उपदेश देन लग्गेआ। जिसलै ओह् गल्लां करी ऐठा ते शमौन गी आखेआ, "गैह्‌रे पानी च लेई चल ते मछलियां पकड़ने दे लेई अपना जाल पा।" ईश्वर ने मिगी आखेआ, "तिकी गैहराई च जाना चाहिदा ऐ।" मिगी समझ निं आया कि ओह् मिगी केह् आखे करदे हन। इस करियै जिसलै उन्हां ने कुछ समें बाद इन्हां वचनां ने मेरा मार्गदर्शन कीता ते में गैह्‌रा शब्द लिखना शुरू कीता, तां में सोचेआ, "गैह्‌रे पानी च जा, अहां, ते अपना जाल पा। जे तेकी मता चाहिदा ऐ, तां डुग्गे जा।" विश्वास कर, में बड़ा चांह्दी ही। में चांह्दी ही कि इक आशीष कन्नै भरेआ ट्रक मेरे पिछवाड़े आए कन्नै सारियां आशीषां उत्थै पाई दे, कि'यां कि में बहुत, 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 बहुत थकी गेई ही खाली विश्वास करियै, करियै। में हुन कुछ दिक्खना, दिक्खना, दिक्खना चांह्दी ही। Come on now. ते मिगी ओह् प्यारा लग्गेआ जेह्ड़ा पतरस ने आखेआ, उन्नै उन्हां गी स्हेई उत्तर दित्ता, "हे स्वामी, असां ने सारी रात मेहनत कीती।" में वचन 5 च हां, "अस थकी गे आं ते असां ने जालेआं च कुछ निं पकड़ेआ।" आओ, अग्गें बधने तो पैह्लें इस उप्पर थोह्ड़ी होर चर्चा करने आं। सोचो हां कि ओह् सारी राती मछलियां फड़दे हे, ओह् हाले तक सुत्ते निं हे, ओह् मछलियां फड़दे गे, उन्हां दे हत्थ कुछ निं आया। ओह् सारी रात मछलियां फड़दे ते ओह्दे हत्थ कुछ ना लग्गे, ते ओह् व्यावसायिक मछुआरे हन। उन्हां दी रोजी रोटी उसदे भरोसे ही। मिगी विश्वास हा कि ओह् बड़े दुखी हे। सो हुन ओह् थके दे हे, ओह् कुताए दे हे, ओह् दुखी हे, ओह् नाकामयाब हे। उं'दे हत्थ कुछ निं आया हा। उन्हां ने अपने जालेआं गी साफ कीता ते अपनियां किश्तियां गी साफ करी दित्ता हा। ओह् शायद त्यार हे ते मुड़ी के घर जान दे सौन आस्तै। ते यीशु ने आखेआ, "वोहो।" में चांह्दा तुस मुड़ी के जाओ गैह्‌रे डुग्गे पानी च। चलो भी, तुसां चों केइयां दे जीवन च खाली इक चीज ही गलत ऐ कि तुस गैहराई च निं जांदे ओ। तुस हल्ले तक पिछले पानी च चला दे ओ, जित्थै तुं'दे पैर धरती गी छूंह्दे पे हन, तुस नियंत्रण च हन। जे तुस गैहराई च जांगे, तां इस च कन्नै कोई फर्क निं पौंदा कि तुस किन्ना गैह्‌रा जांदे ओ, कि'यां कि इक बारी अपनी गी भुलाई के तुस बड़ी गैहराई च जांदे ओ। में लगभग 25 सालां ते बहुत गैहराई च जींदी पेई आं, इस करियै मिगी अग्गें बधी के एह् पता लाने च कोई परेशानी निं होंदी कि ईश्वर मेरे कोला केह् चांह्दे हन, कि'यां कि में उं'दे बगैर कुछ निं आं। जे ओह् इक दिन प्रकट निं होंग, तां सब खत्म होई जांग, अस कुछ निं करी सकदे। एह् सेवकाई मेरे काबू च नेईं ऐ, में इसदा खर्चा निं देई सकदी, में निं जानदी। सो पतरस ने आखेआ, "में मुड़ी के पानी च निं जाना चांह्दा।" ओह् बुनियादी तौर पर गलाए करदा हा, "में नेईं सोचदा एह् करना स्हेई ऐ।" सो ओह् यीशु गी दस्से करदा हा कि उसदी आत्मा च केह् हा। पर हुन अगले वचन दी पासै चलने आं। "पर तेरे गलाने ने जाल पांगा, तां बी तेरी इच्छा दे अनुसार में मुड़ी के जाल पांगा।" मिगी चंगा लगदा ऐ जिसलै लोकी गलाई सकदे हन, "में करना नेईं चांह्दा, मिगी मसूस नेईं होंदा पेआ, में नेईं सोचदा कि ओह् कम्म करगा, पर ईश्वर तुसां एह् करने आस्तै गलाया ऐ, इस करियै में करगा।" वाह! एह् ऐ इक गैह्‌रा मसीह। ओह् अपने जीव दे पिछले स्तर उप्पर नेईं जींदे पे हन, जित्थै ओह् खाली ओह् करदे हन जो चांह्दे हन। में चाह्न्नां, सोचदा, सोचदा, सोचना, में चांह्दा, में चांह्दा, में चांह्दा, में सोचना। अस दोबारा करी सकदे आं। में मसूस करदा, में चांह्दा, में सोचना, में चांह्दा, में चांह्दा, में सोचना, में चांह्दा, में सोचना। आमीन। मेरा केह् होगा, मेरा केह् होगा, मेरा केह् होगा, मेरा केह् होगा, मेरा केह् होगा? में निं चांह्दा, में निं चांह्दा, में निं चांह्दा। एह् ठीक ऐ, उन्हां गी दस्सो, पर ढोंग ना करो। ओ प्रभु, मिगी तुं'दे लेई करियै बड़ी खुशी होग। धार्मिक लोकां जे ढोंग करने बंद करो। तुस खाली सच गी कैं निं दस्सी सकदे? यीशु ने बी गतसमनी दे बाग च गलाया हा, "जे तुस मिगी इस तो बचाई सकदे हो, तां बचाओ। में एह् निं करना चांह्दा, पर में करगा, में करगा, में करगा।" "में करगा" दी बहुती ताकतवर शब्द हन जेह्ड़े असां कोल हन। में प्रभु दी स्तुति करगा। में प्रभु च मजा लैंग। में ईश्वर कोला उम्मीद करगा। में अपना दशमांश ते चढ़ावा दिंगा। में प्रेम कन्नै चलगा। में अपने वादेआं गी पूरा करगा। में करगा, अपनी भावनावां दा मार्गदर्शन नेईं लैंदा हां। में सच दसगा, में किंज मसूस करदा हां। मेरे ख्याल ने लोकां गी अपनी भावनावां दा मार्गदर्शन लैने दा इक कारण एह् ऐ कि ओह् उं'दे बारे च ईमानदार निं होंदे। मिगी सचमुच लग्गे करदा ऐ कि ईश्वर मिगी कुछ दस्से करदे हन। में नेईं जानदी कि में कदी इसी बिल्कुल इसी तरीके ने सखाया हा। मिगी इसदी होर पढ़ाई करन दे लेई वक्त चाहिदा हा। पर मेरे ख्याल च ईश्वर असांगी सचमुच आखे करदे हन कि सच्ची दस्सो। ढोंगी जां धार्मिक बनन दी कोशिश ना करो। ईश्वर गी सच दस्सो कि तुस किहो जेहा मसूस करा दे ओ। उसदे बाद गलाओ, "पर में ओह् करगा, कि'यां कि में ओह् तुं'दे गी अपनी भावनावां तो ज्यादा प्यार करदा हां, अपने ख्यालां तो मता प्यार करदा हां।" में 9 सालां तो सिगरट पीनी शुरू कीती ही ते में 30 सालां तो ज्यादा होन तक उसी पींदी रेही। तां मिगी ओह् चंगी लगदी ही, बड़ी चंगी लगदी ही, मिगी मजा आंदा हा। में सिगरट पीना छड्डना नेईं चांह्दी ही, मिगी ओह् चंगा लगदा हा। ईश्वर मेरे कन्नै निपटदे रेह्, निपटदे रेह्, निपटदे रेह्, निपटदे रेह्। में जो करदी ही, उसदे लेई एह् चंगी मिसाल निं ही, ते में ओह् सिगरट पीने आह्लें गी बुराई निं करा दी। मेरे ख्यालें ने बेकार गल्लां करना बी उन्ना ही बुरा होंदा ऐ, पर सिगरट तुं'दी सेह्त लेई चंगी निं होंदी। ओह् तुं'दे आस-पास दे दूजें लोकें लेई बी चंगी निं ऐ। तां ईश्वर उसदे बारे च मेरे ने निपटी रेह् हन, निपटी रेह् हन, ते में ओह् करना निं चांह्दी ही, में निं करना चांह्दी ही। मिगी अपनी सिगरट बड़ी प्यारी ही। मेरी एह् जी मानसिकता ही कि जे में सिगरट पीना बंद करगी ते में मोटी होई जांग। में ब्हान्ना बनाया करदी ही, पर आखिरकार जिसलै में सिगरट पीना छड्डेआ, में जिसलै ओह् छड्डी ती तां मिगी तां बी ओह् बड़ी प्यारी ही, पर ईश्वर ज्यादा प्यारे हे। में सिगरट पीने तो केईं ज्यादा ओह् चांह्दी ही जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हे, ते मिगी 30 दिनां तक कश्ट चुक्कना पेआ, पर फिरी में मुक्त होई गेई। ते इस गल्ल गी लगभग 30 साल होई गे हन, पर मिगी सचमुच, सचमुच विश्वास ऐ कि केई बारी असेंगी बिल्कुल सच्ची-सच्ची कहना चाहिदा ऐ, "असल च ईश्वर, में एह् नेईं चांह्दा।" मेरे पति देव गी केई बारी मेरे कन्नै बहुत जल्दी ज्ञान लब्भी जंदा ऐ, ते ओह् बी सिगरट पींदे हे, ते में हमेशा शरीर च सिगरट छड्डने दी कोशिश करदी रौंह्दी ही। में अपने बल उप्पर कोशिश करदी रैंह्दी ही, ते उसदे बाद सारें गी गलांदी, "में सिगरट पीना छोड़ी दित्ता ऐ।" उसदे अगले दिन में मुड़ी के फिरी सिगरट पींदी ही। केई बारी में सोचदी कि असेंगी अपने मुंहै गी बंद रक्खना चाहिदा ऐ, कुछ गल्लां अपने ते ईश्वर दे बिच रैह्नियां चाहिदियां न। तां शायद असेंगी कुछ मतियां कामयाबियां लब्भन। असेंगी जि'यां ही कोई निक्की जेही जित्त हासल होंदी ऐ, असें सारें गी पाठ पढ़ाना चांह्दे हन। आमीन। ते में ते डेव सच्ची-मुच्ची सिगरट पीना छड्डना चांह्दे हे। डेव ने मिगी दिक्खेआ हा सिगरट छड्डने च संघर्ष करदे होएआ, ते उन्होंने मिगी गलाया, "एह् मिगी बड़ा क्रोधित करदा ऐ।" उन्नै गलाया, "में ईश्वर गी गलाया कि में सिगरट पींदा रैंह्ग, जिल्ले तक तुस मेरी इच्छा गी दूर निं करदे।" अगले दिन उट्ठन तो बाद कदें सिगरट पीन दी इच्छा निं होई। क्या एह् तुं'दे गी क्रोधित निं करदा कि तुं'दे कोलों सैह्न निं होंदा? जानदे ओ असल च ओह् केह् हा? ओह् पूरी तरह ईश्वर उप्पर निर्भर करा दे हे उस परेशानी तो निपटने च मदद दे लेई। में इत्थै शरीर दे कम्मां च लग्गी दी ही, कोशिश करदी थी, फेल हुंदी ही। सारेआं दा इक्को जेहा अनुभव निं हुंदा। ईश्वर असां सारेआं दे कन्नै इक्को ही तरीके कन्नै निं निपटदे। में मनदी आं कि केई बारी ईश्वर मिगी लब्भे औखे रस्ते तो मेरी सेवकाई दे कारण लेई जंदे हन, इस करियै में लोकां गी सच्ची-मुच्ची समझाई सकनी आं अपने अनुभव कन्नै, जेह्ड़े ओह् सैह्न करी सकदे हन। मेरे कन्नै खाल्ली इक, मेरा मतलब, ईश्वर ने मेरे जीवन च बड़े जे चमत्कारी कम्म कीते हन, पर मेरा प्रचार करना बी अपने आप च इक चमत्कार ऐ। पर मिगी खाल्ली इक चमत्कार कन्नै मुक्ति लब्भी ऐ, ते ओह् ऐ बर्फ दे टुकड़े दबाने कन्नै। और सारियां चीजां कोलों मिगी कश्ट चुक्कना पेआ, वचन पढ़ना पेआ, प्रार्थना करने पेई, ईश्वर दे कन्नै उस तो पार होना पेआ। इस करियै जे तुस अपने चमत्कार दी प्रतीक्षा करा दे ओ, ईश्वर दी शायद तुं'दे लेई बक्खरी योजना होए। ओह् तुं'दे गी बचा दे ते अपने आप च इक चमत्कार ऐ। पर ओह् हमेशा असांगी निक्के रस्ते तो नेईं लेई जंदे। केई बारी इस्राएलियों दी तरह ओह् असांगी जानी बुज्झी के लंबे औखे रस्ते तो लेई जंदे हन, जिस तो असांगी ना खाली बाद च फायदा होंग, बल्कि अस उसी कुसै होर दे जीवन च बी इस्तेमाल करी सकगे। जे तुस आई के अग्गें एह् गलांगे कि सिगरट छड्डने ते बहुता कश्ट होएआ, ते में गलांगी, में समझदी आं, में निं जानदी कि डेव एह् समझदे हन कि'यां कि उ'नें गी शरीर दे कुसै दूए तरीके कन्नै कामयाबी लब्भी ही। में सच्ची-मुच्ची मनदी आं कि असें गी बहुत होर चीजां हन जिस च उ'नें गी बाह्र निकलना पवै, बड़ा हौली-हौली ते कश्टां दे कन्नै, ते ईश्वर ने उ'नें गी लंबे औखे तरीके तो बचाया ऐ। ते शायद ओह् एहो जिहियां गल्लां हन जो मेरे लेई इक परेशानी बी निं हन, इस करियै असें गी अपनी तुलना दूएं कन्नै करनी निं चाहिदी ऐ। असें गी ईश्वर कन्नै अपनी चाल समझनी चाहिदी ऐ। लूका 5, "पर तेरे कन्नै मुड़ी के नाल पांगा।" लूका 5:6। जिसलै उन्हां ने एहो जिहा कीता ते बहुतियां मछलियां घेरी लेआए ते उन्हां दे जाल फट्टन लगे। इस उप्पर उन्हां ने अपने साथियां गी जेह्ड़े दूजी किश्ती उप्पर थे इशारा कीता कि आई के असां दी मदद करा, ते उन्हां ने आई के दोऐ किश्तियां भरी लत्तियां, इन्नियां कि ओह् डुब्बन लगियां। मिगी एह् प्यारा लग्गे दा ऐ। तुस इस सारे क्रम गी ध्यान ने दिक्खो। इत्थै कुछ एहो जेह् लोकी हन जेह्ड़े ओह् करना नेईं चांह्दे हन जेह्ड़ा ईश्वर ने उन्हां गी करन लेई गलाया ऐ। उन्हां ने सोचेआ ऐ कि एह् चंगा ख्याल नेईं ऐ ते उस तो कुछ नेईं लभगा। उं'दी इच्छा नेईं होई, ओह् करना नेईं चांह्दे। उन्हां ने उसदे बारे च सच्च गलाया ऐ, पर उन्हां ने आखेआ, "पर में तेरे कैह्न तो पैह्लां जाल पांगा।" ते कि'यां कि उन्हां ने ओह् कीता जेह्ड़ा ईश्वर ने उन्हां गी आखेआ हा, उन्हां दे हत्थ बड़ियां मछलियां लग्गियां। उस कन्नै केई मती मछलियां लब्भियां जिन्नियां ओह् इस्तेमाल करदे हे। उं'दे जीवन च एह् बहुत ज्यादा हा, जिस कन्नै ओह् अपने आसपास दे होर लोकां गी बी असीस देई सकदे हे। उम्मीद करदी आं कि इत्थै कोई एहो जेहा ऐ जेह्ड़ा अपनी भावनावां दे जरिए जीना बंद करन गी त्यार हन। जिसलै तुस गल्लां दबाई के रखने ओ, जीवित दफनाई दिंदे ओ, नकारात्मक भावनावां कदें नेईं मरदियां। ओह् असां दे अंदर रैंह्दियां हन। कन्नै मेरे ख्याल बड़ी बारी जेह्ड़ियां गल्लां असां गी हताश ते नराश करदियां हन, असां गी चिड़चिड़ा ते अड़ियल बनांदियां हन ते असां गी शरीरिक रूप तो बीमार करदियां हन। एहो जिहियां गल्लां होंदियां हन जिन्हां तो असल च अस निपटदे नेईं। इस करी के जिसलै मिगी मसूस होंदा ऐ कि मेरे ते कुसै होर दे बिच परेशानी ऐ, ते में जाई के उन्हां कन्नै मिलदी, कि'यां कि में एहो जिहियां गल्लां सैह्न नेईं करदी। तुस आखगे, "मन्नी लो, ओह् गल्ल करने गी त्यार नेईं होंग।" तां तुस गल्ल करो ते उन्हां गी सुनन देओ। जे तुस कुछ होर नेईं करी सकदे, तां अपने गी इक कमरे च बंद करो। असां दे हालात दोशी नेईं हन। असल च चीजां दे लेई असां दा बर्ताव ही असां गी मुश्किल च पांदा ऐ। मिगी विश्वास ऐ कि अस सारे ईश्वर दे कन्नै गैह्रा रिश्ता चांह्दे हन ते उसदे लेई जरूरी ऐ कि अस सिक्खिए किस तरह उन्हां उप्पर विश्वास करना ऐ, चाहे उन्हां गी जेहो जेहा बी मसूस होए। में जाननी आं एह् औखा ऐ, इस करियै में खास रूपै कन्नै इक कताब लिखी ऐ ताकि तुं'दे गी मदद लब्भे। मेरे कोल तुं'दे लेई इक खुशखबर ऐ जेह्ड़ी में तुं'दे गी इस संदेश दे बाद दसगी। सो दिखदे रहो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।